नमस्कार प्रणाम रोल छोट भाई डीजे मंजित फैन से रिलाई करे आ गई बनी संतोष रेणु यादव माधर चुद भोसरी के ई बहन चुद अपना आप के यादव बोलेला। ई बहन चुद हमरा तो ई ना लगल फर्स्ट बार कि यादव हो बहन चुद। ई सरवा बुझाला कोनो मुसहर के लिहल सरवा इतना ही कर लुट बहन चुद। ठीक बा, ई सरवा नाजायज औलाद हो। यादव कहेला मगर यादव के नाजायज औलाद आ मुसहर के लइका ह, हमें कोनो डाउट नहीं खे। ई बहन चुद भरुआ ई सरवा पटना से में तेकरा के किराया दियाला ना रूम के भाड़ा। ई सरवा जहाँ तहाँ 2 महीना 3 महीना के छोड़त रहेला आ भाड़ा ना देवेला आ ना फोन उठाई। ई बहन चुद या के पवन सिंह के गड़िया बता, हमन के सुपर स्टार पावर स्टार पवन भैया के गड़िया बता। तो जितना भी पावर स्टार पवन सिंह के फैन बसा लोग से निवेदन बा कि ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। आ इस साला के हम रेले खाती अब आ गई बनी। आरती न्यूज़ इंटरटेनमेंट के सब्सक्राइब करी आ गर्दा उड़ावत रही लोग, इतना शेयर करी लोग सरवा के लग पहुँचो आ तब ओकर हम बाँस करतनी अब हर एक वीडियो में। तो रुआ लोग जुड़ा रही लोगन हमारा आरती न्यूज़ पर। एक से काल वीडियो आई ये चैनल के माध्यम से बाँसु हुई तगड़ा तगड़ा। ठीक बा, अभी तक और कम रिलाई होता है, इससे ज़्यादा रिलाई हुई संतोष रेणु यादव माधर चुद ब्रांड अपना आपके बोलेला बहन चुद भोसरी के ब्रांड है। लंड के ब्रांड है, ब्रांड हमनी से इतिहास गवाह बा। जोना खातिर सर लोग रोज रेजिमेंट करता रहल हमनी के यहीं बा मिलल बा, देख ली बहन चुद। तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी, भाई के अपना सपोर्ट करी।